भैया नालवा के बढ़ावा नल के छाती में तो नहीं जगा दी, वॉल्यूम हल्का थोड़ा सा चलो। गौर करे विचार कर लिया। हाँ ओ दल से गौने शुरू हो रहा। हाँ लहरा ना बाजा ना, हालांकि भोजपुरी के थाट जहाँ भी होला होला गदबाजी कही जाला। हाँ लेकिन समय के भाव के चलते नहु ना होई ना, मात्र एगो भजन बाजी ओकरा बाद वंदना सुमिरन कइल जाए। कलाकार परिचय हमरा नाल पर संगत कर रहल बनी हमरा अनुद भैया जी। हाँ ग्राम जादवपुर, थाना दरियापुर, जिला छपरा, सारण, बिहार। जाओ क्रस्त्र भाई हमरा शुभम जी। हाँ परम आदरणीय हमारे बड़े भैया भावी मुखिया उम्मीदवार प्रत्याशी हमारा मुन्ना भैया के तरफ से हजारों हजार पुरस्कार आइल बा। हार्दिक हार्दिक अभिनंदन कर रहल बानी। बगले में हमारा बैकअप हमारा भाई कुबेर जी, भाई हमारा प्रीतम जी, बेंजी पर हमारा सुबेंद्र भैया। हमनी के गौने सुने खातिर आमी के धरती से चल के बनी भोला चाचा जी, हराजी से सुंदर कवि जी हमारा बायू चाचा जी, सोनपुर से हमनी के चल के बनी के आर पंकज भैया। सब लोग के तहे दिल से हम प्रणाम कर रहल बानी। आइए एगो भजन बाजी ओकर बाद सुबह हमनी के चालू हो जाए। चलो क्या बात है? बसेरवा हो ताही रे बनवाना हमया मरी लावेलू बसेरवा हो जाना बनवाया है मैया तो न बोले हो ताही बनवाना जाना बनवाया है मैया सिकियो न बोले हो ताही बनवाना हमया मरी
बसेरा हो ताहिर बनवा लावेलू बसेरा हो ताहिर बनवाना हमय मोरी लावेलू बसेरा हो मय मोरी लावेलू बसेरा हो ताहिर बनवाना मय मोरी मय मोरी लावेलू बसेरा हो ताहिर बनवाना हमय मोरी लावेलू बसेरा हो चलो नर नर ना दर नर ना रे सावरिया रे सावरिया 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 रे हो किया बसा और सावरिया रे अस्यांक के छवि भांति भूधर सुता देव पग मस्तके भाले बाल विधुर गले चगरलम यसुरसी बयाल रात स्वयं भूति विभूषण सुरवरा सर्वाधिप सर्वदा सर्व सर्वगत शिव शशिनी हे राम पुरुषोत्तम नरहरे नारायण केशव गोविंद गरुड़ ध्वज गुण निधे दामोदर माधव हे कृष्ण कमलापते जदुपते सीतापते श्रीपते वैकुंठाधिपते चराचर पते लक्ष्मी पते पाहि मां ओम जयंती मंगला काली भद्र काली कपालनी दुर्गे क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमस्तुते अतुलित बलिधामम हेम साला हुदे हम तनुजवन किसानम ज्ञानी नाम अग्रगण्यम सकल गुण निधान बानर नाम धीसम रघुपति प्रिय भक्तम वात जातम नमामि प्रेम से बोल दे शंकर भगवान की जय, पार्वती मैया की जय, रामचंद्र भैया की जय, कृष्ण कन्हैया की जय, संत समाज की जय, गुरु महाराज की जय, राम और सीता की जय, माता और पिता की जय। सुमरन वंदना हमने के दे दियो देवता समाप्त भई हाँ रहा हो पैसा लियो
अरे शिष्या बहना जुटे वाले बात सिसिया बहन आई अभी सिसिया बहन परमादरणी हमारा देखी तो हाँ हाँ शिव चर्चा करके बलिगांव पंचायत के हमारा मुखिया जी आज राजकिशोर राय जी के तरफ से, मुखिया जी के तरफ से सैकड़ों सैकड़ों हजारों हजार पुरस्कार मिलल बा। हाँ हार्दिक हार्दिक अभिनंदन कर रहल बानी। हाँ माँ दुर्गा टेंट हाउस हाँ ए देखे तो इहे तेजई है, ये जॉब सिटी बारे इहे चलाकी है। जॉब सिटी बारे जब 50 रुपया दे दी रहो ब्यास के मुंह बंद बंद करावे के बाद हाँ ब्यास जब भी शिकायत करे चाहस हाँ 10-20 रुपया दी लगे और प्रचार करे। हाँ लेकिन बहुत सुंदर साउंड बाज रहल बा। हाँ हमरा तो बुझाते नहीं कि हम राजेश भैया के तरफ से पुरस्कार मिलल बा। हार्दिक हार्दिक अभिनंदन। हमरा तो बुझाते नहीं कि ये धरती पर गावता नहीं। हाँ हमरा तो बुझाता कि बॉम्बे टीसीज कंपनी में गावता नहीं। हम देखी तो लाइव का बता बलिगांव पंचायत के हमरा शिक्षित एवं युवा समिति प्रत्याशी हमरा कौशल अली जी के तरफ से पुरस्कार बा। हार्दिक हार्दिक अभिनंदन कर रहल बानी। प्रभु से प्रार्थना शुभकामना खातिर भगवान और मनोकामना पूर्ण करस। चली जहाँ भी शुभ काम होला गणेश भगवान के पूजा होला लेकिन जे भी शिक्षा से, कला से, संगीत से प्रेम रखेला मलिकार और माई के बंदन अभिनंदन करेला। जमुना माई के कृपा से गावे बजावे के बात अलग हो। 10 आदमी के बीच में खार होके 10 लाइन बोल के ज्ञान हो जाला। बड़ी सुंदर है लय मन परल। जमुना लय के मदन जी टीसीज कंपनी से गौल रहनी। लय के छने में भाव बा कैसे पियर के सर के गंध लेके पुरुवा चलल, हर पुरुवा चलल रहे केसर के गंध लेके, केसर के गंध लेके पुरुवा चलल रहे। तेरा नाम भाई हाँ ध्यान दो कि देखनी कि तहरा घरवा के, धरवा के कि देखनी कि तहरा घरवा के अरे खिड़की खुलल रहे। तमाम भोजपुरी के गार्जियन लोग के, हाँ भैया चाचा जी के, मुखिया जी के, हाँ सब लोग के तहे दिल से हम प्रणाम कर रहल बानी। हाँ ये समाज के बार बार धन्यवाद दे रहल बानी हाँ हो कि समाज अपना समाज के बालक समझ के सेवा करे के अवसर दिहल। हार्दिक हार्दिक अभिनंदन करता है। जय हो लड़का कहता माई से हाँ शारदे भवानी मैया के चरण मनाई, शारदे भवानी मैया के चरण मनाई। शारदे भवानी मैया के चरण मनाइला हो। शारदे भवानी मैया के, शारदे भवानी मैया के चरण माई माई कौन हम प्रधानमंत्री घर के लड़का ना है ना वो किसान के, वो गरीब परिवार के लड़का है। हाँ तोहरे दिन में कहीं 10 आदमी के बीच में जाके सेवा करके 10 गो परिवार चला रहल बनी माई। ना तो हमार का हो समियाना दूसरे के, हाँ स्टेज दूसरे के, हाँ साउंड दूसरे के, हाँ माइक दूसरे के, हाँ पूरी दोसरे यही लगी जीते बानी हम परम आदरणीय सम्माननीय बड़े भैया हमारा व्यास सुमेर सोहनी जी हाँ
बलिगांव पंचायत के भावी समिति उम्मीदवार बानी आहा पुरस्कार देने माई से प्रार्थना करब पद प्रतिष्ठा में 4 चांद लाग जाए जय हो जय हार्दिक हार्दिक स्वागत करब लइका कहता का कि सुमिरन में आ जमाई हो अरे सुमिरन में आ जमाई हो अरे तोहके बोल रहा हो नोटिस आ गल बा कहाँ पर यादव एसके फिल्म्स व्यास रमा शंकर सिंह आहा बूढ़ा सिंह 25/2/2021 बन के रवा बांध पर कार्यक्रम बा आप सबसे आग्रह बा के भारी से भारी संख्या में पहुंची आ कार्यक्रम के आनंद ली सब है आहा चक सहबाज गांव में नाइट मैच होगा व्यवस्थापक हमारा मिसिर जी और सतीश कुमार जी सहयोगी हमारा मंजय मसीहा जी और मुखिया हमारा राजकिशोर राय जी भी सहयोगी बानी दोनों ब्यास दो को बॉल किन के दे दिया लोग पुरस्कार देने सब लोग का हार्दिक हार्दिक अभिनंदन धन्यवाद कर रहल बानी ये समाज में ये समाज में ऐसा ऐसा फंक्शन हो रहा बा आहा नए नए लड़के लोग के मनोबल बढ़ावल जाता परम आदरणीय हमारा भावी मुखिया प्रत्याशी हमारा मुन्ना सिंह जी की तरफ से सैकड़ों सैकड़ों पुरस्कार मिलल बा हार्दिक हार्दिक अभिनंदन करतानी महादेव जी से कामना शुभकामना खातिर लड़का कहता कि माई माई पढ़नी न लिखनी माई हो कुछ न ज्ञान बा पढ़नी न लिखनी माई हो कुछ न ज्ञान बा ए माई जेकरा ऊपर तहर छाया हो जाला फिर हमारा आहा भावी सरपंच साहब हमारा उम्मीदवार रंजन राय जी के तरफ से देखिए सैकड़ों सैकड़ों पुरस्कार मिलल बा सुधा के जय जयकार प्रणाम कर रहल बानी आहा भगवान से कामना पद प्रतिष्ठा बना रहो लड़का कहल कि माई माई वाल्मीकि रत्ना को नाम के डाकू रहले तार कृपा हो गई जेकरा राम नाम ना कहे आवत रहला उल्टा नाम जपे जग जाना जाना वाल्मीकि भाई ब्रह्म समाना कालिदास जकरा ज्ञान ना रहे कि डाढ़ पर बैठल बारे डाढ़ के काट रहल बानी गिरब तो कहाँ गिरब धन बारू ये माई हिंदी भाषा के शेक्सपियर हो गईले लड़का कहता कि माई माई पढ़नी न लिखनी माई हो कुछ न तोहरे चरण में माई हो हमरो ध्यान बा तोहरे चरण में माई हो हमरो ध्यान बा तोहरे चरण में माई हो हमरो ध्यान बा यही जैसे बनारसी में 3 तालुक है आ उठ जाए कबा हर लजिया बचा जमाई हो हर लजिया बचा जमाई हो अरे असरा लगा
जिया बचन वाली हो जिया